बिहार के बेगूसराय जिला के केशव चौधरी अमेरिका में सॉफ्टवेयर इंजीनियर के पद पर काम करत रहेला। काम के सिलसिला के दौरान उनकरा एगो शहर से दूसरा शहर आवे जाए के पड़त रहेला। एहिंगा एगो सफर के दौरान उनकरा अचानक से भूख लग जाला। भूख के वजह से वो अपने ड्राइवर से कहलन कि कोनो ऐसन जगह गाड़ी रोक दो जहाँ हमनी के कुछ हल्का फुल्का खा ली सन। ड्राइवर ई सुन के एगो बर्गर स्टॉल के सामने गाड़ी रोक देलन। केशव खुद उतर के बर्गर लेलन और वापस आके गाड़ी में बैठ जालन। जहाँ से वो बर्गर लेलन उस शहर के नाम होला बाल्टीमोर शहर। ई हम काहे बताओ तो नहीं, थोड़ा ही देर में तार लोग के पता चल गई। तो बाल्टीमोर शहर के वो जौन बर्गर होला वो कुछ ही दिन बाद न्यूज़पेपर में आ जाला, अखबार में छपेला कि बाल्टीमोर शहर में एगो बर्गर के दुकान बा जौन की बहुत ज़्यादा चर्चित बा। और चर्चा के कारण ही बा कि वो बर्गर में इंसान के मांस के साथे वो बर्गर के खिलावल गईल बा लोग के। यानी बर्गर बनावे में इंसान के मांस के उपयोग कईल गईल बा। और एक दो लोग ना, लगभग 3500 से ज़्यादा लोग वो बर्गर के खा चुकल बा। जैसे ही बात केशव के पता चलला तो उनकरा अजीब सा महसूस होके लगेला। और होखे के भी चाहिए, काहे कि इंसानी मांस से बनल बर्गर सोचिए के आदमी हैरान हो जाए। तो जे खैले ही ओकरा पर का बीतल हुई ई उहे बता सकता, या फिर वो बता भी नहीं के सकत। तो आदाब नमस्कार, हम अशरफ सोनू खान। आज की जो कहानी बा ई अमेरिका के एगो शहर बा बाल्टीमोर शहर, ओही जी के ई कहानी बा। जोसेफ नाम के वो आदमी फोन करेला कॉल गर्ल के बुलाए खातिर। कॉल गर्ल फोन रिसीव करेले और जो डील होला वो तय हो जाला। और कॉल गर्ल वो जोसेफ के घर पर पहुँचेले। जोसेफ के कद काठी काफ़ी बड़ा रहेला, वो 6 फुट 8 इंच के रहेला और उनकर वजन 150 किलो के आसपास होला। जब कॉल गर्ल आवेले जोसेफ के घरे उनकर बतावल पता पर और जोसेफ के देखेले तो डर जाए। हालांकि जोसेफ फिर कहेला कि तू डरा मत, और उनकरा के अपना फार्म हाउस के तरफ ले जाला। फार्म हाउस पर गईला के बाद कुछ बहस हो जाला दोनों के बीच में, और एकरा वजह से जोसेफ वो कॉल गर्ल के मारे के भी कोशिश करेले। लड़की चूंकि काफ़ी फुर्तीला रहेले और जोसेफ थोड़ा भारी भरकम रहेला, तो अपना फुर्ती के वजह से वो केहूँगा जोसेफ से बच बचा के वहाँ से भाग जाले। और ये बात जाके पुलिस थाने में बता देले। पुलिस जैसे ही बात सुनेला तो पुलिस तुरंत वो फार्म हाउस पे जोसेफ के उस लड़की के साथे पहुँच जाला। पहुँचला के बाद पुलिस के आँख खुला के खुला रह जाला, काहे कि पुलिस जोन देखेला वो बहुत ही हैरान करे वाला चीज़ रहेला। पुलिस देखेला कि अलग अलग कमरा में बहुत सारा बॉक्सेस रखल बा और उस सब बॉक्स में शरीर के हिस्सा रखल बा। जेना कोनो में हाथ के हड्डी बा, कोनो में सिर के हड्डी बा, तो कोनो में पैर के हड्डी बा। ए तरह से हर बॉक्स में अलग अलग बॉक्स में अलग अलग हड्डी रखल रहेला। और पुलिस के साथ जो जांच कर्मी गए रहेला सन ओकनी के बताएला सन कि ज़्यादातर ये हड्डी में औरत सन के हड्डी बा। तो पुलिस भी ई देखला के बाद ई सोचे लागले कि हाल ही में जो बहुत सारा मिसिंग केस दर्ज भइल बा, कहीं ना कहीं एकर लिंक से जुड़ सकता है। फिर पुलिस का कर ले कि लड़की के मदद से स्केच बनावेले जोसेफ के, और वो अपना आसपास के सब थाना में
उ स्केच भिजवा देले और जोसेफ के तलाश होखे लागेला। तो ई जोन सारा वाकया भइल रहेला ई रहेला 15 अगस्त 1996 के बाद। पूरा शहर में अफरा तफरी के माहौल हो जाला जैसे ही बात बाहर आवेला। सब केहू जाने चाहेला कि इतना सारा हड्डी आखिर वहाँ पहुँचल कैसे और के है जोसेफ। तो के है जोसेफ एकर बात कर लिया। जोसेफ के जन्म होला 2 मार्च 1955 में। जब जोसेफ 6 साल के रहेलन तो उनकर पापा के मौत हो जाला। हालांकि उनकर माँ भी उनकरा के कुछ ही दिन में छोड़ के चल जाई और ये सदमा से जोसेफ काफ़ी परेशान रहे लगेला। लेकिन ये परेशानी कभी भी उनकर पढ़ाई के बीच में ना आई, काहे कि पढ़े में जोसेफ बहुत ही ज़्यादा होशियार रहलन, बहुत तेज दिमाग के लड़का रहलन और अमेरिका के सरकार के बहुत तारीफ योग्य बात बाकी वो ऐसा लड़का सन के परवरिश बहुत अच्छा से करेले। जेकर भी केहू ना होला तो अमेरिका के सरकार ओकरा के एक तरह से गोद ले लेले और ओकर देख रेख ओकर परवरिश ई सब बहुत अच्छा तरीका से करेले। तो यहींगा जोसेफ के भी परवरिश भइल। जोसेफ चूँकि पढ़े में काफ़ी अच्छा रहलन और उनकर हट्टा कट्टा शरीर भी रहे, तो ये वजह से 1973 में जोसेफ की नौकरी लाग गई अमेरिका के फौज में। अमेरिका के फौज में उनकर जब नौकरी लागल तो उनकर पोस्टिंग भइल वियतनाम में। तो जोसेफ के दिन काफ़ी अच्छा से बीते लागल, वो एगो अच्छा जॉब करे लगलन। लेकिन ऐसा का उनका मन में आयल कि कुछ ही दिन बाद वो अपन नौकरी छोड़ देलन और वापस अमेरिका आ गइलन। तो अमेरिका अइला के बाद उनकरा एक दूगो गलत आदत हो गई, उनकरा नशा के लत लाग गई और नशा ऐसा चीज़ है जेमें पैसा के ही खेल बा। तो जोसेफ के धीरे धीरे पैसा सब खत्म हो गई और अब उनकरा पैसा के बहुत ज़्यादा जरूरत रहे खाए के पिए के और सबसे ज़्यादा तो नशा खातिर। तो अब जोसेफ के मजबूरी हो गई कोनो काम करे खातिर, तो उ का कइलन कि अब वो ट्रक के ड्राइवर बन गइलन। तो ट्रक ड्राइवरी से ही उनकर अब गुजारा होखे लागल। तो एक रात के बात ह कि जोसेफ ट्रक चलावत रहलन तो सामने से एगो लड़की उनकरा के हाथ देले। जोसेफ गाड़ी रोक देलन और लड़की के गाड़ी में बैठा लेलन। तो रास्ता में बातचीत के दौरान जोसेफ के पता चला कि वो लड़की एगो कॉल कर रहे और ओकरा पैसा के मजबूरी में ये सब काम करे के पड़े। जोसेफ काफ़ी वो लड़की के समझावेलन कि तू इतना अच्छा बाड़ू, इतना खूबसूरत बाड़ू, तारा ये सब काम ना करे के चाहिए और बहुत समझदारी वाला बात करेला जोसेफ। तो जोना से लड़की काफ़ी इम्प्रेस भी हो जाले, दोनों के नंबर एक्सचेंज भी होला और आगे चल के दोनों एक दूसरे के प्यार में पड़ जाला। तो जोसेफ एक दिन लड़की से कहलन कि तू काहे नहीं कि हमरा साथे रहत और हम तर से शादी करे भी चाहतनी। लड़की तैयार हो जाले और कुछ ही दिन में उनका लोग के एगो बेटा भी हो जाला। एक बार जोसेफ काम के सिलसिला में शहर से काफ़ी दूर चल जाला और कुछ दिन के बाद ही लौटेलन। लेकिन जब वो लौटेलन तो घर पर ना ही उनकर गर्लफ्रेंड मिलेली और ना ही उनकर बेटा। ये वजह से जोसेफ काफ़ी परेशान हो जालन और बहुत ही ज़्यादा ढूंढेलन अपना गर्लफ्रेंड के और अपना बेटा के, लेकिन दोनों उनकरा बिल्कुल ना मिल पावेलन। तो यहीं ढूंढला के सिलसिला में जोसेफ के एगो नदी के किनारे अपना गर्लफ्रेंड के दूगो पुराना दोस्त मिल जाली लोग और दोनों महिला से जोसेफ पूछेलन अपना बीवी के बारे, अपना गर्लफ्रेंड के बारे में और अपना बेटा के बारे में। तो वो लोग ना बता पावेला लोग, जौना के वजह से जोसेफ चूँकि बहुत दिन से परेशान रहलन तो उनका गुस्सा आ जाला। वो सोचलन कि इनका लोग के पता बा और ये लोग बतावत नहीं गइल। यही गुस्सा में वो दोनों के मार देलन और जब वो दोनों के मार देलन तो ई घटना एगो मछुआरा वहाँ नदी के पास रहेला वो भी देख लेला। ये वजह से जोसेफ वो मछुआरा के भी मार देलन। जब ये बात पुलिस लगे पहुँचेला तो पुलिस जोसेफ का अरेस्ट करेले, लेकिन पुख्ता सबूत ना होखला के वजह से जोसेफ के कोर्ट बाइज्जत बरी कर देला। तो जेल से वापस अइला के बाद जोसेफ वापस अपन जिंदगी जिए लागल। जोसेफ अपना बीवी के, अपना बेटा के हमेशा ढूंढो, साथ ही में वो ट्रक भी चलावत रहे और ओकरा साथे साथे वो एगो बर्गर के स्टॉल भी खोल ले रहे।
तो जेल में रहला के दौरान जोसेफ के एगो बात पता चलल कि अगर कोनो आदमी केहू के मर्डर कर देता और उ मर्डर जेकर भइल बा ओकर बॉडी नइखे मिलत या फिर जौन चीज से मर्डर कइल गइल बा जौन हथियार से उ नइखे मिलत, तब तक वो आदमी के गुनहगार साबित नइखे कइल जा सकत। तो ई बात जोसेफ के दिमाग में बस जाला और उ एकर इस्तेमाल करेला आगे। उ का करेला कि फ़ोन करेला कॉलगर लगे और कॉलगर के अपना फार्म हाउस पे बुलावेला। ओकरा साथे रात बितावेला और अगर ओकरा साथे ओकर नोक-झोंक हो जाला तो उ ओकर मर्डर कर देला। बेरहमी से मर्डर कइला के बाद उ ओकर मांस के अलग कर लेला और जौन हड्डी होला उ सब के बॉक्स में क के अपना फार्म हाउस में ही कोनो-कोनो रूम में स्टोर कर देला। जोसेफ इहें ना रुकेला। जब उ एगो मर्डर करेला तो उ मर्डर के जौन मांस होला ओसे उ 300 से 400 बर्गर बना के बेच देला। एसे ओकरा अच्छा खासा प्रॉफिट भी होला और ओकर बर्गर लोग के काफ़ी पसंद आवेला और धीरे-धीरे ओकर बर्गर काफ़ी फेमस हो जाला। तो बर्गर के डिमांड पूरा करे खातिर उ वापस से कॉलगर्ल के फ़ोन करेला और इहाँ करत-करत उ 9 गो लड़की सन के मौत के घाट उतार देला और ओकर मांस के पूरा बाल्टीमोर शहर के लोग के बर्गर में डाल के खिला देल रहेला। लेकिन जब 10वां लड़की जौन होले ओकर किस्मत अच्छा रहेला। उ केहूँगा बच के पुलिस के जाके ई सारा बात बता देले। तो पुलिस जोसेफ के तलाश में जुट जाले और ओकर जौन पोस्टर बा उ हर जगह लाग गइल रहेला, जेकरा मदद से जोसेफ जल्द ही पुलिस के गिरफ्त में आ जाला। गिरफ्त में अइला के बाद कोर्ट में केस चलेला और कोर्ट जौन बिया उ धारा 302 के तहत फांसी के सजा सुनावेले जोसेफ के। 21 साल तक जोसेफ जेल में रहेले और 2017 में 5 अगस्त के ही जब कैदी सन के पता चलेला कि ई हे वजह से जेल में बा, मतलब इंसानी मांस के इंसान के ही खिला के, तो वहाँ के कैदी अपन आपा खो देलसन और जोसेफ के जान ले लेलसन। हालांकि अखबार में ई छपेला कि जोसेफ के मौत हार्ट अटैक अइला से हो गई, लेकिन ई बात कहाँ तक सच बा ई केहू से छिपल नइखे। तो 5 अगस्त 2017 के जोसेफ के जौन कहानी रहेला उ हमेशा खातिर क्लोज हो जाला। जब भी बर्गर से जुड़ल कोनो बात आवेला तो आज भी अमेरिका के सारा लोग के दिमाग में जोसेफ के नाम जरूर आ जाला, खास करके वो बाल्टीमोर शहर के जितना लोग होला। काहे कि उ 3 से 4 हजार लोग के उ इंसानी मांस के बनल बर्गर खिला चुकल रहे। ई बहुत बड़ा नंबर होला। तो आज के कहानी में इतना ही। तालो से मिलतनी अगला एगो कहानी लेके। तब तक खातिर शुक्रिया।